नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, वा है एक राजा रा तीन सवाल और एक संत रा जवाब। राजा रो सवाल ओ हो, ओ काल है, ओ जो कुण है, शब्द कुण है, और इण काल ने मारण सारू केड़े शब्द रो सहारो लेणो चाहिए। तो आप इण वीडियो ने, इण बात ने पूरी श्रवण करजो और अंत रे मां कमेंट बॉक्स रे मां आपरी राय आप जरूर दीजो। आज आप भाई सैणा रा कमेंट पढ़न जरूर सुणावला और आप इण वीडियो ने जरूर पूरो देखजो। तो एड़ी बात है पन्नालाल। अरे। एक दृष्टांत है। हाँ। और जो अपने में एक काल है। अरे। ओ काल कुण है और इण काल ने मारण सारू कई करणो पड़े। ओहो। एक राजा रा सवाल है। हाँ भाई। तो दृष्टांत है कि इण काल ने कीकर मारणो। अरे। तो कोई एक नगरी ही, उण नगरी रे मां एक राजा राज्य करता। अरे। तो राजा बहुत ही अच्छी प्रवृत्ति रा राजा हा। हाँ भाई। राजा री नगरी बहुत बड़ी। ओहो। अब राजा कई है कि उम्र परवाणे सब बूढ़ा हो जावे। हाँ। राजा री अवस्था खासी वेगी। अरे। राजा री अवस्था 80 साल री वेगी। हाँ भाई। अब 80 साल रा राजा। ओहो। एक दिन बैठो बैठो मन रे मोयने विचार कियो। विचार एड़ो कियो कि भाई, ओ जो अपनो राज है, पाट है, हाँ भाई। ओ अपने लड़कों ने सौंप देणो चाहिए। अरे। क्योंकि अपनी उम्र वेगी, अगर आपे उम्र रे हिसाब हूँ राजपाट बच्चों ने नी सौंपो, हाँ। तो काले बच्चा इण माथे कोई अलग ऑब्जेक्शन उठा देई और आपरे मते कोई कार्य करणो शुरू कर देई। अरे। तो बैठो बैठो अगर बच्चा आपरे मते कोई काम काज करणो शुरू कर दे, हाँ। तो राजा रो कितो बुरो लागे। ओहो। इण वास्ते राजा मन में विचार कियो कि अपने बैठो बैठो ही एड़ो कोई फंक्शन राखो। हाँ। और अपने लड़का है, उण लड़कों ने वो राजपाट दे दो। अरे। अब राजा मन रे मों आ बात तो होच ली, हाँ। लेकिन इण मन रे मों युद्ध शुरू हो गयो। ओहो। मन रे मों लड़ाई शुरू होगी। हाँ। क्योंकि राजा रे बेटा तीन हा। ओहो। तीन बेटा अन तीनों री हागी ओंगो हो। हाँ भाई। तीन ही हरीका मोट सोट तो ही। हाँ भाई। लेकिन उम्र में घणा मोटा सोटा हा कोनी, एक दो साल रो फर्क हो। हाँ भाई। तो बे हरीका होमी नहीं जा। अरे। इण वास्ते तीन ही एक जेड़ा हा, राजा मन में विचार कियो, राजपाट दो किने? ओहो। सबऊं बड़े लड़के ने दो तो मझलो नाराज हो जावे। हाँ भाई। बसेठियो। हेंगो नैनके ने दे दो तो मोटोड़ा दो ही नाराज हो जावे। ओहो। किए लड़के ने ओ राजपाट दो? अरे। और राजपाट देणो किने रियो, कीकर दो इने? ओहो। आ तो लड़ाई हो जाई, झगड़ो हो जाई, कलह हो जाई। हाँ भाई। और राजपाट रे मो कलह मोड़ी है। ओहो। पर अणु थी कलह नी करनी चाहिए। अरे। तो राजा मन में विचार कियो, राजा देखियो भाई कहीं न कहीं परीक्षा लो। ओहो। तो आप दोनों राजा महाराजा तो बहुत होशियार वेता, जदी राजपाट हाले। ओहो। राजा एड़ो कहीं कीनो, एक कोई एवड़ रे मो। अरे। एक बहुत ही अच्छो बकरो लायो। ओहो। हष्ट पुष्ट। ओहो। अच्छो बकरो ला, राजा मन में विचार कियो, इयो करो। अरे। अपने तीन लड़का है। हाँ। तीन लड़कों ने बारी बारी ओ काम सौंपो। ना हो। जको भी इण बकरे ने हेठो धपान लेन आवे, बकरे ने पूरो सार लेन आवे, उणने गादीपति बणा दो। ओ। मारी गादी, मारो जको ओ राज मुकुट है, उणे माथे रे मों वो पेरातो। अरे। अब नंबर आवे जणो तो सबों पहला हेंगों मोटोड़े लड़के रो नंबर आवे। आवे। मोटोड़े बेटे रो नंबर आवे। हाँ सा। मोटोड़े बेटे ने कह्यो, भाई देखो, मैं बैठे बैठे एक मन रे मों कोई विचार कियो। अरे। के ओ राजपाट मैं जीतो जी मारे बच्चों ने सौंपनो चाहूँ। और मैं भगवान ईश्वर परमात्मा री माला फेरूं। अरे। इण वास्ते ओ राजपाट मैं आपने सौंपनो चाहूँ। ओहो। मोटोड़े लड़के कह्यो, ए महाराज, आप अगर राजपाट मने देवणो चाहो तो मैं लेवण ने तैयार हूँ। ना भाई। राजा कह्यो, ठहरो भाई, आप लेवण ने तो तैयार हो, ओहो। लेकिन थोड़ो मारे मन रे मों कोई विचार है। अरे। विचार ओ है के मैं राजपाट दूं केने, थे तीन ही भाई हरीका हो। ओहो। थे आपस रे मों लड़ो बोलो जणो इण राजपाट में मोळो है। अरे। मोटोड़े लड़के कह्यो, क्या वास्ते लड़ो? मारा दो ही भाई छोटकिया मारा मंत्री और मैं बण जाऊं राजा। ओहो। लेकिन राजा रे मन रे मों बात बैठी कोनी, राजा मोटोड़े लड़के ने कह्यो, ओहो। ए राजकुमार, आप यूं करो, मारो कहणो मान लो। आप जाओ, इण बकरे ने लेन जाओ हीम रे मों। अरे। हीम रे मों लेन जाओ और थे इने पूर धपान लेन आओ रा। ओहो। थोरे तीन भाइयों रे मों जको भी लड़को, अरे। जका भी तीन राजकुमारों मों बकरे ने हेठो धपान लेन आवे, आवे। बिने मैं ओ राजपाट रो अधिकारी बणा देऊं। अरे। उने हूँ पूरो ही राजपाट दे देऊं। और राजमुकुट उण माथे रे मों मैं पहना देऊं। ना हो। अब देखो, बकरो सारणो जणो मोटोड़े बेटे मन में विचार कियो, मौको ही मने मिलणो चाहिए, ने सारणो तो बकरी ही है। एवड़ सारणो वे तो सारन लिया हूँ। ना भाई। बकरे ने धपान लाणो है, कईं कोनी, धपान लिया हूँ। ना भाई। घंटे भर रो काम है। नो। अब वो मोटोड़ो राजकुमार उण बकरिए ने ले ना भाई। एन हुनी हीम रे मों गयो। अरे। तो बकरे ने हरी हरी घास सूटी छोड़ छोड़ सारी। नो। जकी घास बकरे रे सरणी, वा घास बकरे ने सार दी। नो। शाम होयो और उण बकरिए ने ले एन राज दरबार में पूगा। नो। राज दरबार में पूगा, राजा कह्यो, पुत्र, आ बकरे ने सार दियो? के राजा, मैं सार दियो। नो। हाँ तो आ ट्राई करो, नी पछे बकरो भूखो जाई। ना भाई। राजा कहे, नी, ये तो बेर को सार दे। नहीं, बकरो तो सारोड़ो है। ना भाई। पण रे, अणी जकी जांच करणी वे, अणी परीक्षा करणी वे, तो बा हाथों हाथ करजो। ना भाई। राजा कईं कीनो, एक ओडी रे मों पालो लायो। नो। ओडी रे मों पालो लान उण बकरे रे धके बा पाले री ओडी मेल दी। पाले री ओडी उण बकरे धके मेली न बकरो धापोड़ो तो हो ज। हाँ भाई। लेकिन बकरो हो। हाँ। उने तो सदा जीव लालच में रहे कि हमके चीज अच्छी हुए, बा खाओ तो ठीक रहे। हाँ। बकरो उठूं दौड़ियो, दे उण ओडी रे मों मुंडो दे दियो। एक मुंडो पाले रो भरियो, दो मुंडा भरन बकरे आनो कर दियो। नो। पण उण बकरे मुंडो मोंय भर दियो। नो। राजा आपरे मोटोड़े बेटे ने कह्यो, पुत्र, मैं कईं नी कर सकूं। मारी शर्त आ ही, जको भी पुत्र, जको भी बेटो अण बकरिए ने, बकरे ने धपान लावे, उने मैं राज रो अधिकारी बणाऊं। ओहो। सबों पहला वो मौको मैं थने दियो। अरे। और थू इण बकरे ने धपान नी ला सक्यो। ना भाई। इण वास्ते ओ राजपाट है जको थारे लायक नहीं है। ओहो। थू इण राजपाट ने नी सला सके। ना भाई। अब शर्त रे मों मोटोड़ो लड़को हारियो जणो उण मन रे मों विचार कियो, हुआ कईं कोनी। अपने तो शर्त में हार गया तो राजपाट नी हला सको। ना भाई। वो अपने राजपाट सही छी। ओहो। अब दूसरो दन आयो, राजा रे तीन राजकुमार हा। ना भाई। बसेटियो रो नंबर लागो, उण छोटोड़े रो। ओहो। कह्यो, भाई आज थारो नंबर है, थू यूं कर, जा जको अण बकरे ने धपान लेन आव। ओहो। बकरे ने एड़ो धपावणो, अठे आवती मैं पूरी परीक्षा करूं। ओहो। सारो मेलो बकरे धके। ना भाई। बकरो उण सारे रे मों मुंडो नी देणो चाहिए। अरे। मुंडो दियो तो शर्त रे मों हार जावेला। ओहो। अब वो दूसरो बेटो उण हीम रे मों लेने गयो। उण बकरे ने काजू, किशमिश, बादाम, पिस्ता, महंगी महंगी वस्तु। जको बकरो ज्यों जीमणो सावे हो, ज्यों ही है जको ने सारी। ओहो। सोम रा वो घरे आयो राजकुमार। अरे। राजा कहूँ कीनो, वो हागे ही ओडी ले परी, एन बकरी रे आगे यूं करी, बकरे आन उण ओडी रे में मुंडो दे दियो। ओहो। बकरे उण ओडी रे में मुंडो दियो अन राजा कह्यो राजकुमार ने, ए पुत्र, आप ही राजा बनने रे लायक नहीं हो। हाँ। क्योंकि वो बकरो थां हूँ धापो कोनी। अरे। कह्यो महाराज, बकरे ने तो हेठो धपान ले लायो। ना भाई। बकरे धके बादाम पिस्ता बे तगारी रे माथे उठे पड़िया हुई। ओहो। आप ही सरणे रो आणो कीनो नी, उण समय रे में मैं बकरे ने लेने आयो। हाँ भाई। राजा कहे, जो भी है, बकरो तो ओडी रे में माथो घाल दियो, इण वास्ते थे राजा नहीं बन सको। हाँ भाई। अब तीसरे दिन उण तीजोड़े नंबर वाला लड़के रो नंबर आयो। हाँ। उण मुंडे रे मों घणा ही काजू, किशमिश, बादाम, पिस्ता दे दिया। लायो सोम रा न बकरे तो जान मों मुंडो दे दियो। हाँ। राजा कह्यो रे, आ केड़ी औलाद, आ केड़ी संतान। हाँ। तीन ही पुत्र है, तीन ही म्हारी इण शर्त रे मों हार गया। अरे। तीनों मों एक ही इण बकरे ने धपान नहीं ला सक्यो। हाँ भाई। तो मैं वो राजपाट दूं किने? ओहो। और राजा राखतो तो विचार कियो, कोनी, शर्त राख दी, हमें शर्तों पूरी वे नहीं। ओहो। राजा आपरे गांव रे मों ढिंढोरो पिटवायो। अरे। के गांव रे मों आपणे वे राज रे जड़े भड़काऊं सही जे। हाँ भाई। देखो, हमार काल एक खबर आई। हाँ भाई। अब महाराष्ट्र मुख्यमंत्री है। हाँ। उद्धव ठाकरे। ओहो। तो उद्धव ठाकरे कई है कि वारी सरकार गिरने लागी। हाँ भाई। और उद्धव ठाकरे ने मन रे मों बहम हो कि भाई अपनी सरकार पड़ जाई। हाँ भाई। इण वास्ते भाषण कई दिया कि मैं म्हारी कुर्सी रिक्त करने वास्ते तैयार हूँ, खाली करने तैयार हूँ। अरे। लेकिन आने वालो जको मुख्यमंत्री बने, वो शिवसेना रो ही होणो चाहिए। अरे। क्योंकि शिवसेना रे मों निकल निकल बीजी पार्टियों रे मों गया, इण वास्ते बीजी पार्टियों ने भ्रम में लगावण सारू कह्यो भाई मुख्यमंत्री बणी तो शिवसेना रो ही बणेला। हाँ। अब राजा मन में विचार देखियो, गांव ने बुलाओ, अगर म्हारो उत्तराधिकारी बणी तो गांव रो लड़को ही बननो चाहिए। हाँ भाई। गांव रो लड़को बणी, चलो म्हारे मन में ही राजी होऊं, मन राजी होई मों भाई गांव में तो री, म्हारा पुत्र तो नहीं बन सक्या, लेकिन गांव रे अच्छे लड़के ने देखने मैं राजा बना दियो। हाँ भाई। अब बूढ़ा न ठाडा उण राज ने लेवण सारू बकरे ने लेन जावे। हाँ भाई। एने जोरदार अच्छो अच्छो सारे। हाँ भाई। सोम रा लावे, राजा परीक्षा करे, राजा उणे तक ओडी मेले न जान ओडी रे मुंडो दे दे। अरे। अब बकरे री आदत पड़ गई और राजा ही मन में विचार देखियो, रे बकरो आऊं धापे नहीं। हाँ। गांव हैंग खप गयो, बकरे रो शरीर हो गयो 6-7 कुंटल। ओहो। बकरो मोटो हो गयो, भैंस वे न भैंस हकरी। हाँ। भैंस जितो दीहे बकरो। ओहो। क्योंकि भैंस बांधोड़ी है। हाँ। एड़ो बकरो हो गयो सर सर न होरो घणो ही सारियो, लेकिन वो बकरो पूरो सरियो ही नहीं। ओहो। बकरो भूखो रह गयो। ना। अब यूं करते करते राजा मन रे मों चिंता आणी, मन रे मों चिंता लाई, कह्यो रे थारा भला वे थारा। अगर मैं एड़ी अनोखी शर्त नहीं राखतो, ना भाई। तो मैं राज होरो होरो ही म्हारे मोटोड़े बेटे ने मैं दे सके हो। ना भाई। मन रे मों मैं भ्रांति राखी। अरे। मन रे मों परीक्षा करने रो कीकर म्हारे विचार आयो, मैं परीक्षा करी। ना भाई। इण वास्ते म्हारा राजकुमार तीन ही परीक्षा हूँ उत्तीर्ण नहीं होया, फेल हो गया। नगरी रा लोग बारी बारी हूँ लावे तो नगरी रा लोगों यो काम होयो नहीं, संभव नहीं होयो। ना भाई। अब राजा मन रे मों विचार करे, दिन रात यही औरतां करे। एक समय कहूँ एक उण नगरी रे मों ना भाई। एक साधु महात्मा आया। अरे, पड़ गई। साधु महात्मा आया, साधु महात्मा बात हुणी भी राजा रे एड़ो नेम है, जको भी राजा रे एक बकरो है, बकरे ने धपान लावे, उणने राज रो भागीदार बना दे। अरे। संत उण दरबार रे मों पूगा। ओहो। दरबार रे मों पूगतो ही रोमा सोमा करया और हेठा बैठा। हाँ भाई। बैठा राजा ने कह्यो, राजन थारे मुखमंडल रे माथे आ चिंता के वास्ते है? हाँ भाई। उदासीनता क्यों है, मुंडो मोळो क्यों है, नूरवाणी भमी कीकर है? अरे। आंखें मों पाणी कीकर आवे? ओहो। आंखों घड़ी घड़ी मिसीजे कीकर है? अरे। राजा कह्यो, महात्मा, मैं एक असमंजस में हूँ। ओहो। मारो मार्गदर्शन करो। हाँ भाई। तो संतों ने आ बात करी, संतों कह्यो, राजन, आप समस्या बताओ। हाँ भाई। कह्यो, महाराज, मारे तीन बेटा है। अरे। राजपाट देणो जण मैं एक अनोखी शर्त राखी। हाँ भाई। शर्त इयो तो घणी कईं कोनी, कोई एवड़ मों बकरो लायो। हाँ। अने बने कह्यो, बकरे ने धपान लाओ तो मैं आपने राजपाट दे दूं। अरे। अब बकरे ने तीनों लड़कों मों एक ही मारे धपान लायो नी। हाँ भाई। इण वास्ते मैं बूढ़ो हूँ और आने वाले समय में ओ राजपाट मारो मने देणो पड़ी, सुपुर्द करनो पड़ी। हाँ भाई। मैं चाहूँ मारे हाथों में राजपाट सुपुर्द कर दूं। अरे। लेकिन मारी शर्त ने कोई जीत नी सक्या। ओहो। इण वास्ते मैं आ शर्त आणो कर दूं या मैं हार मान लूं, करो के? हाँ भाई। उण टेम रे मों संतों कह्यो, महाराज, हे राजन, आप पूरे गांव री परीक्षा कर दी? मैं पूरे गांव री परीक्षा कर दी। हाँ भाई। तो बकरो कठे, वो मने बताओ। हाँ भाई। कह्यो, महाराज, मैं गांव हैंग री परीक्षा कर ली, अब थे बकरे ने देख करो कऊं? हाँ भाई। महाराज उण बकरे ने देखे ने भैंस वे जाती है। ओहो। अब साधु महात्मा कह्यो, रे, ओ बकरो है के थोरे भैंस है? बकरो होतो पहला तो, हमें गांव हैंगो हकरो घणो सारो, इण वास्ते वो भैंस होगी। ओहो। अर संत महात्मा कह्यो, बकरे ने मने देवणो पड़ी। ओहो। बकरे ने मने दो और मैं बकरे ने धपान लेन आऊं। ओहो। बहुत अच्छी तरह हूँ सार लेन आऊं। हाँ भाई। राजा कह्यो, कोई बात नी, लेन जाओ। हाँ। अब महात्मा गालणो घालियो ने बकरे ने लेन गया है। अरे। अब लेन जान आपरे कने काजू, किशमिश, बादाम, पिस्ता, कई आइटम ही, अंजीर। हाँ, हाँ। बे उण तगरी में घाल बकरे रे हमें करी, बकरो तो हेवा ओड़ो सरने। हाँ। रोज रो। हाँ भाई। बकरे रे आदत पड़ी उड़ी। कह्यो, गांव रा सारे होरो घणी है, आज ही सारी। हाँ। बकरे ज्यों ही उण तगरी में मुंडो दियो, महाराज आपरो सुटियो लियो, बो 5 फुट लंबो। हाँ। एन दे हिंगर वस में जोर हूँ भचीड़। हाँ। बकरे रे बो भचीड़ लागो और बकरो साधु महात्मा रो हमें जोयो। महात्मा बकरे रो हमें जोयो और महात्मा कह्यो, कीकर? हमें कीकर? अजे भळे भचीड़ खमणा है। हाँ। अब थोड़ी देर जो वो भळे ही हो, बादाम पिस्ता धके कीना, बकरो मुंडो देवण ढूको, दे भचीड़। ओहो। हरी हरी पत्तियों भेळी करी, सरण ढूके न के माथे रे दे भचीड़। भचीड़। अब 10-20 एक भचीड़ वाया, बकरो माथे हूँ वायड़ो हो गयो। हाँ। बकरे रे मों एड़ी समक पड़ी, जड़ तक महाराज उण सुटिये रे कने बैठा है, सुटियो आगो पाछो करे, जड़ तक बकरो नेड़ो नी आवे। हाँ। बोलो, बोलो, ऊभो। अरे। महाराज घंटा 2 घंटो ही हाथ हुई गुन रवाना हो गया। हाँ। सीधा उण दरबार में पूगा, प्रणाम किया और राजा कह्यो, कीकर महाराज, बकरे ने धपायो? कहो, बकरे ने धपा दियो। हाँ। कह्यो, हाथ हाथ लेना और पाछे पड़े भूखो भुजी। भूखो हुई जणो तो उण सारे में मुंडो दे। ना भाई। महाराज मन में होचे रे, हमें तो मुंडा दिया पर हमें तो नेड़ो नी बे। ना भाई। अब उण बकरे ने लेन गया है राजा आपरे उण तख्त रे कने। ना भाई। सारे री ओडी धके करी। अरे। महाराज हमें कुर्सी रे माथे बैठा रह रहे ने वो सुटियो फोरे। नो, ऊंचो नीचो करे। हाँ, बकरे री नजर सीधी महाराज में पड़ी। उण सुटिये रे में पड़ी। हाँ। कह्यो, ओ सुटियो दो काले जको दन हैंग भसीड़ मेलिया माथे रे में। हाँ। एन ओ माथे रे में भसीड़ मेल सके। अरे। इण वास्ते इण सुटियो तो दूर ही रो। अरे। अब वे हैंग सेठी सेठी बैठा। एन बकरो है जको उण सुटिये रो हमें हमें जोवे, राजा बा ओडी धके करे, लेकिन बकरो मों मुंडो दे को नी। राजा मन में विचार करन महात्मा ने कह्यो, हे साधु महात्मा, बकरे थे करियो कईं? नो। बकरो मुंडो ही को दे, जहर खणायो? बिल्कुल कईं नी खणायो। नो। नाम ही नी लियो बकरो। तो बकरो सरे क्यों कोनी? क्यों मैं धपा दियो, सरे कहूँ। हाँ भाई। अब महात्मा राजा ने हासी बात करी, राजन, बकरे ने हासी को तो मैं तणबो ही नी सारियो। हाँ। बकरो एवा ओड़ो उण तगारी में मुंडो दे, मैं जको हिंगर वस में जोर हूँ भचीड़। अरे। सोटिये री ठोक ठोक एन बकरे ने मैं सही रस्ते लायो। हाँ। हमें थोरे बकरो भले ही सरान लाई नी, तो यो बकरो सरना आई, पण थोरे पोरड़ी रे मों माथो नहीं घाले। देखो। हाँ। अब राजा मन में विचार कियो। अरे। वो हमें राजपाट देणो किणने रियो? हाँ। तो महात्मा री राय ही, महात्मा कहे, देखो, राजपाट रो अधिकारी सबों बड़ो लड़को वे। हाँ। और सबों बड़ो आपरे लड़को है। हाँ। उण लड़के ने आप राजा बणा दो। अरे। बीजोड़ा छोटा है, बे राजा बणने रे लायक नहीं है। हाँ। क्योंकि बे छोटा है। हाँ। और आपरी शर्त पूरी हुई, मैं बकरे ने धपान लायो। हाँ। अब राजा आपरे हेंगों मोटोड़ो बेटो हो। अरे। उणने राजपाट दे दियो, राज तिलक कर दियो, उणने माथे रे मों मुकुट पहरा दियो। राजा मन में राजी होया और भाई सब राजी होया। हाँ। गांव रा नगरी रा लोग राजी होया कि वो अपणा नया राजा बण चुका है। हाँ। बूढ़िया राजा तो बूढ़ा हो गया, अब युवा राजा बण्या है, अपणो अच्छो ख्याल राखी, हाँ। अपणो ध्यान राखी और बहुत ही अच्छा प्रवृत्ति रा राजा है। अरे। अब इण बात रो मतलब वो है, इण बात रो ओ दृष्टांत है, दृष्टांत रो भाव कांई है, तात्पर्य कांई है? ना भाई। कि वो बकरो है नी, बकरो। हाँ भाई। बकरो है जको अपणे शरीर में काल रूपी बकरो है। अरे। वो काल है जको ही वो बकरो है। अरे। और महाराज जका सुटिये रा भसीड़ दिया है। हाँ भाई। वो सुटियो मान लो शब्द है। अरे। अगर हासा संत मिले, अच्छा संत मिल जावे, एन उण सुटिये रूपी शब्द हूँ, सुटिये रूपी शब्द हूँ काल रूपी बकरे रे माथे रे मों भसीड़ मेले। हाँ भाई। तो वो ए जको बकरो धापे। हाँ भाई। एन वो काल मरे, काल मरे, जणो अपणे मन रे मों सही रस्तो अपणे दीणो शुरू हो जावे। मन रे मों जड़ तक काल है, द्वेष री भावनाओं है, बैर है, विरोध है, हाँ भाई। जड़ तक वो मन है जको कदी सही तरीके हूँ लागोड़ो नहीं रहे। इण वास्ते मन ने कब्जो करणो वे और मन ने धीर धारणो वे, तो भगवान रो सुमरण करणो और अपणे मों जको काल रूपी ओ बकरो बैठो है, शब्द रूपी संतों रे कनूं उण सुटिये रूपी है जको शब्द वे, उण शब्दों रा भसीड़ मेलाओ और ओ काल है जको अपणो दूर हो जावे। ओहो। एन हासे संतों री शरणों लेणो, हासे संतों ने गुरु करणा, वे ही अपणा है जको एक कष्ट दूर करे। अरे। महात्मा कहे, संत मिलन को सालिए तज मोह माया अभिमान। अभिमान। संत मिलन को सालिए तज मोह माया अभिमान। अरे। जितरा पांवडा आगे धरे जितरा यज्ञ समान। समान। जितरा पांवडा आगे धरे जितरा यज्ञ समान। समान। तो पन्नालाल, ओ हो दृष्टांत। तो उम्मीद करो अपणे भाई सरणों ने आ बात अच्छी लागी वेला। अगर वीडियो पसंद आयो वे वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो। हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आपरी सेवा रे मों हर रोज शाम रा 8 बजते ही नयो वीडियो लेन आया करो, हाजिर हो जाओ, क्योंकि मने आपरी उड़ीक रे और आप हूँ जड़ तक नी मिलो, आपरे हाथे बातचीत नी करो, जड़ तक कोई भी बात रिकॉर्डिंग करने रो मन भी नी वे। तो आपरे हाथे बात करो जणो अंतरात्मा में बहुत ही अच्छी खुशी वे। और आप अच्छा अच्छा कमेंट करो तो आपरो प्यार स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो यो बनाए राखजो। तो दोस्तों, आज आपरे हमें कुछ भाई सैणों रा ताजा ताजा कमेंट आवड़ा है, बे आपरे हमें सुणाओ। प्रयास करोला हर वीडियो रे लारे आपरा कमेंट पढ़ोला और आप इण वीडियो ने पूरो सुणजो। तो आज रो जको कमेंट है, लालाराम जी कमेंट करे, लालाराम जी सुमरा धड़ाऊ। तो लालाराम जी, आपने बहुत बहुत धन्यवाद। आप अच्छा अच्छा कमेंट करो, इण वास्ते मैं आपरा आभारी हूँ। और दूसरो कमेंट है बदाराम जी गुजर, और बे रामा सामा लेवे, तो बदाराम जी आपने ही घणा न घणा रामा सामा। और आगे कमेंट आयोड़ो है भंवरा राम जी सारण, और भंवरा राम जी नीरिया नाडा पायला कला हूँ कमेंट कियो है और राम राम देवे, तो भंवरा राम जी आपने घणे मोन हूँ राम राम। आगे जो कमेंट आयो है वो कमेंट है मदन लाल जी लिम्बा, वे भी रामा सामा। वो कमेंट है अगलो नरसिंह जी राठौड़ कारटिया। तो नरसिंह जी बहुत समय हूँ, लंबे समय हूँ इण चैनल रे हाथे जुड़ियोड़ा है और आपरो सहयोग नरसिंह जी बहुत ही अच्छो रियो और एड़ो ही सहयोग आप राखता रहिजो। और आगे कमेंट आयोड़ो है प्रजापति म्यूजिक स्टूडियो, वे लिखे है रामा सामा देवे, तो आपने रामा राम। दुर्गाराम जी, बाबूराम जी प्रजापत, हरिओम। और आगे है माधुदान जी, तो माधुदान जी भी बहुत ही पुराना अपना है जको श्रोतागण है। माधुदान जी, आप री शरणों में कोटि कोटि वंदन। और आगे कमेंट करे डूंगर भाई पटेल, डूंगर भाई पटेल, तो डूंगर भाई पटेल रामा सामा देवे, तो आपने रामा सामा। आगे AK Marwari और कैलाश जी दर्जी, कैलाश जी दर्जी बहुत समय जुड़ियोड़ा है और रामा सामा देवे, आपने कैलाश जी घणे मान राम राम। आगे है GR Marwari channel और वे लिखे है संपालाल जी और पन्नालाल जी, आपने बहुत बहुत धन्यवाद। तो आपने बहुत बहुत धन्यवाद सा। आगे है प्रेम रक्षा, तो आपने बहुत बहुत साधुवाद सा। आगे है जितेंद्र दर्जी भैरू, तो जितेंद्र जी आप ही बहुत लंबे समय हूँ जुड़ियोड़ा हो। आ नी के आपरा कमेंट नी पढ़िया और आप आ होच लो के म्हारा कमेंट और नजर में नी आवे, आपरा कमेंट मैं जरूर पढ़िया करूँ और कमेंट, हर एक कमेंट पढ़ कदी जवाब दे सको या नी दे सको, लेकिन कमेंट आपरो जरूर पढ़ो। तो आपने घणे मान राम राम सा। आगे भरत कुमार जी लिखे है आपरी मधुर वाणी। तो भरत जी, ओ आपरो प्यार है, इण वास्ते नयो नयो वीडियो बना सको। और आगे कमेंट आयो है लोकेश जी चौधरी। तो लोकेश जी, आपने घणे मान राम राम। आप लंबे समय हूँ इण चैनल हाथे जुड़ियोड़ा हो और हर रोज अच्छा अच्छा कमेंट करो, इण वास्ते आपने बहुत बहुत साधुवाद। और आगे कमेंट आयोड़ो है हीरनाथ सिद्ध। तो हीरनाथ जी, आपरे चरणों में कोटि कोटि वंदन। आगे लिखे है धनाराम जी, और धनाराम जी राधे राधे, जय सिया राम। और धनाराम जी के मैं धनराज प्रजापत अरटिया खुर्द, तहसील भोपालगढ़, जिला जोधपुर हूँ। हाल निवास बिजनेस म्हारो जोधपुर में है। तो धनाराम जी, आपने बहुत बहुत साधुवाद। आगे है सिमन सिंह जी, सिमन सिंह जी, आपने ही घणे मान हूँ हरिओम, जय महादेव जी। आगे है मोहनलाल जी, हीरालाल जी पटेल। हीरालाल जी, आप बहुत बहुत लंबे समय हूँ जुड़ियोड़ा हो, आप अच्छा अच्छा कमेंट करो, इण वास्ते आपने बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। आगे है हेमा भाटी, तो हेमा भाटी लिखे है बेंगलोर से देख रिया हूँ, तो आपने बहुत बहुत धन्यवाद। आप बहुत दूर हूँ देख रिया हो, इण वास्ते आपने बहुत बहुत आपरो आभार व्यक्त करूँ। आगे है खोडियार शेर केर, खोडियार केर ऑफिशियल, तो आपने हर हर महादेव सा। और आगे गेमिंग रो चैनल है सुनील FF, आपने बहुत बहुत धन्यवाद। और पदम सिंह जी, आपने बहुत बहुत धन्यवाद। और आगे है जीतू सुतार, लिखे है आप थोड़ी लंबी कहानी बनाओ, तो जीतू जी लंबी कहानियों आपरे वास्ते लावणी कोशिश करोला, आप जुड़े रहो। भरत कुमार जी, मुकेश जी ड्योरा और आगे CS mastermind और सत्तू प्रजापत, किशोर सोनी, सोनी जी आपने बहुत बहुत राम राम। और ललित जाट, ललित जी साधुवाद सा, विक्रम सिंह जी ड्योरा और रमेश प्रजापति, प्रजापत थानाराम, देसाराम प्रजापति और रेखा मांगीलाल विश्नोई, आपने बहुत बहुत साधुवाद। और रेवत सिंह जी, आपने जय माता सा। मांगू सिंह जी बाला पाली हूँ, तो आपने बहुत बहुत धन्यवाद। मुकेश कुमार जी, जितेंद्र जी, तो आपरा बहुत सारा कमेंट आज मैं पढ़िया। और भी आप अच्छा अच्छा कमेंट करता रहो और हर वीडियो रे लारे आपरा कमेंट पढ़ने री कोशिश करोला। आप इण चैनल रे हाथे एड़ो ज प्यार स्नेह बनाए राखजो। पाछा मिलोला अगले दिन 8 बजे तो ही सोमरा। जब तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।